देख आज वो सेठ आया था, के बढ़िया काम कर गया। एक तो बरंडे कह गया अर मूर्ति धरवावै सै, कम तै कम भी 10-11 लाख रुपया खर्चा कर गया। और पूरे गांव में रुक्के पाट रहे सैं, इतना दान पुण्य करके गया सै अगला। तो धर्मात्मा तो है इसा आदमी। देख, कदे या छोरी कितनी हंसती खेलती रह्या करती, सारयां तै बोलना चालना, अर इब बस दो ही ठिकाणे रह गए। के तो घंटे घंटे मंदिर में बैठी रहे, अर के टोकणी ठावै कुएं पे बस। सारी जिंदगी इसकी, मेरे तो सैणी एक चीज का भय हो रह्या, कदे या छोरी अपना दिमाग का संतुलन ना खो बैठे, किमे उल्टी सीधी ना सोच जे। 24 घंटे फिक्र रहण लागी इसकी। फिक्र तो स्याणा मन्ने भी रहण लागी। नू नी समझ आती, या पहाड़ बरगी जिंदगी सै क्यूकर कटेगी। अर इब तो मैं इसकी एक हंसी खातर भी तरसगी। मेरी बेटी हंसती खेलती अर एक जिंदा लाश बणगी। समझ नहीं आता इसका के राह घाट बैठेगा। इस भगवान के भी खेले निराले। अरे सोचां तो नू थे अक ले किमे टाइम बीत जाएगा तो या छोरी भूल जाएगी। फिर बस इसके तो वही दो चीज याद रहेगी, के तो कुआ अर के मंदिर। जो इसके सपने थे, जो इसकी मन की इच्छा थी, सब किमे मार बैठी। बेरा नहीं म्हारे पै के पाप हो रह्या। अर 24 घंटे मंदिर में रहवां, उनकी सेवा पाणी करां भगवान की, अर म्हारे साथ यो दुख। अर सैणी, एक चीज बता दे, इसका के कसूर था? कोई बीरबानी इसी होगी अक जो खुद नू सोचेगी अक मैं विधवा हो जा, वो भी बालकपण में। ये फिर समाज किसा है? स्याणा। क्यों नहीं कबूल करता, क्या है? छोरा होया है। छू मंतर कली कलंदर, ये। बाळां नै सही ढंग तै राख्या कर, ठीक सै? अर यो बटन क्यों खुला छोड़ राख्या है? कितनी बार कह राखी है? गर्मी लागे। लगवाऊं गर्मी, ढंग तै रह लिया कर। दिखा, हो गया इब रेडी। मेरा बैग तो दे दो। ओहो, ले आऊं सूं बेटा। पापा लिया। बस हो गया वो तेरा काम, छोड़ आऊं इसने? छोड़ आओ। ले बेटा, अर ध्यान तै जाइए। माँ का गिफ्ट। आराम तै लेके जाइयो। हाँ, हाँ, तन्नै घणी फिकर सै, मन्नै तो फिकर है कोनी। देख लिया माँ? फिर मेरा लाडला बेटा है। भाभी, भाभी। भाभी। तमन्ना है। भाभी, भाई। भाई। तमन्ना। भाई, थोड़ा उठा ले, चक्कर आके पड़ी। सुना के? क्या हो गया? क्यों हॉस्पिटल में ठा ले, क्या हो गया? टाइम कोनी। मम्मी, बोल ले ना, रूस क्यूं रही है मेरे तै? दादी, कह दे ना मेरी मम्मी नै, बोल लेगी मेरे तै। भगवान, कौन सी सजा दे दी? एक बेटे तै उसकी माँ ए ले ली, अर इसने तो न्यू भी ना बेरा अक या कित गई अर कित ना गई। इसी के बीमारी होगी, डॉक्टरां नै पट दे नै कह दी अक इसके तो कैंसर है। पर ना, हमने क्यों ना बेरा पट्या इसकी बीमारी का? अच्छी चहकती हांड्या करती, के मजाल कदे सिर में भी दर्द होया हो। अर आज कती चुपचाप पड़ी है, बोल ले ना तमन्ना, एक बै बोल दे बस। माँ, संभाल अपने आप नै। देखिए, या छोटी सी जान तेरे स्यामी बैठी है, के बीतेगी इसके ऊपर, के जवाब देवेगी तू? अर माँ, या तो बीमारी इसी है, बेरा ए कोनी लागदा। जा जावे है ना, तो माणस नै गेले लेके जावे है। गुल्लू, वार होण लाग रही है, बुला ले माणसां नै। राक्षस, राक्षस, मेरी मम्मी जला दी। समर, बेटा। राक्षस है यो। बेटा, मेरी बात तो सुन। समर, रुक तो बेटा। राक्षस, मेरी मम्मी जला दी। समर, बेटा, मेरी बात तो सुन। पापा, राक्षस। समर, बेटा, रुक तो। मेरी माँ जला दी। बेटा, मेरी बात सुन। आप राक्षस हो। समर। पापा। बेटा, मेरी बात। मेरी माँ जला दी मेरे पापा ने। पापा राक्षस। दादी। क्या हो गया? मेरे पापा राक्षस है। क्यों? मेरी मम्मी जला दी मेरे पापा ने। आज बेटे। मेरे तै दूर हो ले। समर। बोली चलो मेरे ते। अच्छे बच्चे नू नहीं करा। दादी कह दे, मेरे तै दूर हो लेगा। बेटा, डर रहा है, यो माणसां का बच्चा नहीं, हम चला गए, यो माणसां मेरी माँ जला दी ने। बस। किते कोनी गई मम्मी, मम्मी साड़े है। तेरी मम्मी भगवान धोरे गई है। हाँ, आज मैं तो, आज मेरे तै ना बोले जा। भाई, डर रहा है, तू जा, तू जा। बस बेटा, बस। थोड़ा सा माँ, चिता जला के देख ले, मन लग गया। समर, पापा बेटा ना नहीं बोल्या करते। पापा। मेरी माँ जलाई ना। बस, बस, कोना जलाई तेरी माँ। तेरी माँ। माँ, मेरी दादी ने कही थी, उल्टी आओगी तेरी माँ, और मन्ने बेरा है, तन्ने इसे रास्ता ते ले गए थे। माँ, उरे भी कोनी, पर माँ, तन्ने मैं बुलाऊंगा, मन्ने बेरा है, तो पापा ने जलाई थी। उरे भी कोनी। माँ, इब मैं बताऊंगा, मैं तन्ने कुकर बुलाऊंगा। ना बोलदी ना तू मेरे तै। माँ, तेरा समर तन्ने याद करे है। मैं तीन बार गिनूंगा, देख लिए तीसरी बार में के तो बोल जाइए, नहीं तो इस कुआं में पड़ूंगा। माँ! यो किसका बालक सै? अपनी माँ नै याद करण लाग रहा है। एक तरफ तो नू कहवै है अक माँ जला दी, इसका मतलब तो मर ली होगी, और दूसरी तरफ नू कह जै वा ना बोली तो यो मर जाएगा। यो तो नादान सै, कदे सच में डाक मार जा। हे राम। माँ! समर! माँ! समर! के करण लाग रहा बेटा तू? हैं? माँ कित है? बेटा, तू मन्ने ना देख सकता। क्यां तै माँ? पर मैं तन्ने देख सकूं। मैं तो राम के घरां हूँ ना। माँ, मन्ने देख ली तू। बेटा, तू मन्ने ना देख सकता, मैंने बताई तो। के हो गया लाल, क्यों दुखी हो रहा है इतना? मम्मी, तू आ जा ना। आऊंगी बेटा मैं, बस थोड़े दिन और। पर आज जो तू करण चाल रहा था ना, या गलत है। अपनी माँ ने दुखी करना चाहवे सै के तू? तो मम्मी, तू दिखती तो कोनी मन्ने। मैंने कही ना तेरे तई, अक मैं राम के घरां सूं, तावले ही आऊंगी। तो मेरा जी कोनी लागदा। लाल, तू एक बात बता, तेरे धोरै इतना बड़ा परिवार सै, तो अपने परिवार में रह्या कर नै। मेरा जी कोनी लागदा परिवार में, तू आ। अच्छा ठीक सै, मैं पक्का प्रॉमिस करूँ हूँ, मैं दिखूँ ना दिखूँ, पर तेरे ते बात करण मैं रोज आया करूंगी उरे। उरे? पर इसी हरकत दोबारा नहीं करेगा ने? ठीक है, तू उरे आओगी के? मैं उरे आऊंगी, पर बात सुन ले, जै दोबारा मरण चाल्या ने, तो मैं जिंदगी में भी बात नहीं करूंगी तेरे ते। जै तू ना बोली, तो मैं फिर तो मरण चालूंगा। ठीक सै फिर, जाऊं सूं मैं। मैं भी जाऊं। हे भगवान, यो किसका बाळक सै अर कड़ै इसका परिवार है? पर कुछ भी हो, इब तो रोज मन्नै उरै आणा ही पड़ेगा। बाळक बुद्धि सै, थोड़े दिन में शायद समझ जावैगा। लागै इसकी माँ इब्बे कुछ दिनां भीतर मरी है, जब्बे तो इतना परेशान हो रहा है। माँ तो चीज इसी हो है। दादी। हाँ बेटा। आज एक बात बताऊं? हाँ। आज मेरी माँ ने मेरे तै बात करी। सच्ची है? सच में। मैं कह्या करती ना, अक तेरी माँ बात भी करेगी अर एक दिन तेरे ते मिलण भी आवेगी। होगी ना पक्की मेरी बात? अच्छा, इब है ना, तू माड़ा मुंह ना करिए, फिर है ना, तेरी माँ देख लिए, साची में आ जाएगी। फिर तो न्यू ली, हाँ। रोज बात करण आऊंगी तेरे ते। हैं? सच में। इब तेरी माँ तो सारे कै है, पेड़ पौधा में भी है। अच्छा। तालाब पे भी है, और तेरी माँ कुआं पे भी है। भगवान जी ने तेरी माँ ते ऑर्डर दे रखे हैं, अक तेरा जी करे तू उड़ै जा। और वह देखिए, तेरे धोरै भी आओगी, पर एक शर्त पै आवेगी, जब उसका बेटा क्लास में पहले नंबर पै आवेगा, वो पेट भर कर रोटी खावेगा, वो सारे बाळकां की गेल्या खेल्या करेगा, वो अपनी दादी की कहाणी सुण्या करेगा, जब आवेगी तेरी माँ। प्रॉमिस करेगा ना, ये सारे काम करेगा? पक्का? हाँ, पक्का। इब न्यू कर, फटाफट रोटी खा ले। आज पेट भर कर रोटी खाइए। तेरी मम्मी ने बात करी है ना तेरे तै? हाँ। हाँ। मेरी मम्मी फिर बात बात करी, मेरे तै मिली तो कोनी। देख, आज तेरे तै बात करी है। हाँ। थोड़े दिन में तेरे तै मिलण भी आ जाएगी। एकदम तो थोड़ी आओगी, तेरे घरां भी आवेगी। तो ये बुला दे ना, मैं बात कर लूँ, रोटी गेल खाऊंगा मेरी मम्मी के। तू गेल्या खाओगा ना, फिर तेरी मम्मी नाराज हो जाएगी। न्यू कहेगी, मेरा बेटा मेरी कही ना मानता, मैं उससे बोलती कोनी। तो इब तन्ने रोटी खाणी पड़ेंगी। और एक दिन तेरी मम्मी जरूर आओगी। चल भीतर चल, सैड़ दे इसी ने, और मैं मेरे बेटे का रोटी घालूंगी। तो आजा। चल, आऊं। आजा तो। हाथ धो आऊं। हाँ, ठीक। हे भगवान, मन्ने ऐसा लागे छोरी के दिमाग पर गलत असर पड़ गया। भगवान सुन ले, कुछ तो दया कर ओड़ बाळक पर, कुछ तो रहम कर। जब तन्ने माँ भेजी है धरती पर, तो माँ तै वंचित क्यों राखे है? मेरे पोते की सुन ले। के बात बेटा, खाली ले आई, पानी कोनी ले आई? ओ बाबू, पहले तो मेरा ध्यान ना रहा, मैं उड़े बैठी रही और फिर भीड़ घणी हो गई थी। हाँ। फिर है ना, मन्ने भी भूख लाग रही थी, तो मैं सोची रहने दो, मैं आ गई। अच्छा, फिर बेटा? माँ, आज बेरा उड़े के होया, घणी बार तो मन्ने नू लाग गई, उड़े एक छोटा सा छोरा था और बेरा नी किसका था, खो गया लागे है। उसकी माँ मरोड़ी है ताजा ताजा, उसकी बात बतावे थी, अक मेरे पापा ने मेरी माँ जला दी, बेचारा कुएं में पड़न चला गया था। वो तो शुक्र मान माँ, आखिरी मोमेंट पे वो जब रुक्का मारण लग गया ना, माँ कै तू आजा, मैं कुएं में पड़ूं हूँ, मैं बोल पड़ी। मैं डोली की ओट में तो उसने देखी कोना, और मैं उससे बात कर आई कई देर ने, सारी बात बतला लिया। पर माँ, वो लास्ट में नू बोला, अक एक प्रॉमिस दे दे माँ, अक तू मेरे ते रोज बात करेगी, ना तो मैं कुआं में पड़ जाऊंगा। और मैं प्रॉमिस कर आई। यो तो बेटी तने बहुत ही अच्छा काम करया। नू है, किसे का बालक बचाना ना बहुत धर्म का काम हो सै। अर बेटी, अगर मान ली उसने तेरे ते वादा ले भी लिया, तो चली जाइए, के हो जाएगा, उसने थोड़ा सा प्यार मिल जाएगा। हाँ माँ। और बाबू, बहुत प्यारा बालक था, छोटा सा। मैं तो नू सोच रही हूँ, तड़के उस खातर कुछ बना के भी ले जाऊं। नू है ना, मैं दिखण की टाल कर दूंगी, पहले धर आऊंगी। जो बात करेगा ना, जब उसने बता दूंगी कित धरा है, वो चाह में भर के चीज खावेगा। नू सोचेगा, ऊपर तै उसकी माँ लेके आई है। ठीक सै बेटा, ले जाइए। ओ, खाणा तै याद आई, माँ इब तो मन्ने भूख लाग रही है, मैं खा ल्यूं रोटी? हाँ, खा ले। हाँ बेटा, खा ले चा। देख श्याणा, कितने दिन माँ हंसी बोली सै, सिर्फ उस बालक के कारण। मन्ने तो नू लागे है, वो बालक बालक नहीं, भगवान का रूप सै। भगवान का ए रूप सै। आज कितने दिनां बाद छोरी के मुंह पर हंसी दिखी। आज मेरा भी कालजा सीळा होया। अगले हो सके उस बालक की मारी उसके मुंह में पड़ गया, भूल गया सब क्या है ना। वो जिद्दत क्या है ना, भगवान सबकी सुणे, इसकी भी जरूर सुणेगा। बात सही कहो श्याणा, ना तो इतने सालां तै कोई भी बात करते, हाँ, कर लूंगी माँ काम, बस यो ही सुणने मिल्या करता, इसके अलावा कुछ नहीं। और आज इतने साल बाद मेरी बेटी खुल के हंसी सै। भगवान, मेरी बेटी की खुशी आगे किसे की नजर ना लगाइए, न्यू ही हंसती बोलती राखिए उसने। मैं उसने रोटी खुआ दूँ। हाँ। बेटा, मुश्किल तै आँख लागी है छोरे की। माँ ए माँ, माँ ए माँ करे है। ना ढंग तै खांता, ना पींता। जा आँख लाग भी जा है, तो चमका लाग के उठे है। तो मन्ने तो देख, भाई बोल ले जब क्यूकर डर के ना दूर भाज जा, हाथ भी ना लाण देता है ना। इसकी तो वो शक्ल देखणा पसंद ना करता। इब उसने न्यू थोड़ी ना बेरा है अक मरया पाछे जळाया करें। हाय, मेरे पापा ने मेरी माँ जळा दी। जे यो हाल रहा ना बेटा, इसा ना हो कदे मेरा पोता भी चल्या जा। एक घा तो भरया भी ना है और दूसरा बर्दाश्त नहीं होगा कती भी। छोरा पागल होण नै हो रहा है। दिखा ले गुल्लू किसे अच्छे से डॉक्टर के। डॉक्टर आली बीमारी कोनी माँ या, मर्ज बैठ रही है माँ के नाम की। काश वो उस दिन उड़े ना जांदा, तो ये सारी चीज होणी ए ना थी। माँ, भाई ठीक कहण लाग रहा है, डॉक्टर धोरे इसका के इलाज सै? इब तो बालक सै यो, इसके आगे खुल के नू भी ना बता सकते अक इसकी माँ इस दुनिया में कोनी। जुकर जुकर बड़ा होगा ना माँ यो, आपे समझ जाएगा। बेटा, छोरा तड़पता नहीं देख्या जा रहा है, डॉक्टर के ले जा, कोई ना कोई दवाई तो इसी देंगे अक उसने नींद आ जा, उसका दिल डट जा। अरे बतेरे अच्छे अच्छे डॉक्टर हैं। देख्या तो मेरे पै भी ना जांदा माँ। तो भाई, जब माँ कहण लाग रही है, एक बार दिखा ले, दिखाण में तो किम्मे कोनी जांदा। इब देखिए, भाभी की गेल्यां के बणी, हमने तो बेरा भी ना था इस तरह की कोई बीमारी भी आ जाएगी। कदे छोरा भीतरे भीतर इसा गम पाल ले, वो गम कोई बीमारी का रूप ना ले ले भाई, दिखा ले एक बार तो फिर। ठीक सै माँ, जब तम घणा धक्का करो, तो अमित तै बात करके देखूंगा, उसकी जाण में होगा तो कोई बढ़िया डॉक्टर। उड़े गए थे, के रहा, किमे बताया भी कोनी। के रहा था, डॉक्टर ने तो इसी दवाई बता दी जो मुमकिन ए कोनी। क्यों? क्यों के? कितना ए रुपया लाग जो, आड़े तै नहीं तो दूसरे देश में तै मंगा लेंगे, रुपया की तो बात ए कोनी, इसी बात क्यों करो आप? बात रुपया वाली ना है रानी। फिर? डॉक्टर ने न्यू कही है, जो छोरा ठीक करना है तो गुल्लू ने दोबारा ब्याह कराना पड़ेगा, इसती माँ का प्यार दोबारा देना पड़ेगा, जब वो छोरा ठीक हो सके है। बता, या के कही डॉक्टर ने? हैं? म्हारे पाछे तो यो राम करड़ा हाथ धो के पड़ लिया। के के सपने सजोए थे। जब भी किमे सोचां हां, जब भी किमे इसा हो जा है, अक सब किमे माटी पलीत हो जा है। इब न्यू सोची थी, अक आप ठीक होगे, अपने पायां पर खड़े होगे, तो अपनी एक नई दुनिया बसावांगे, किते बाहर किराए पर रह लेंगे। लोगां ने बात मिले है कहण ती, अक छोरी आड़े बैठी है, बटेऊ भी गेल्यां बैठा है। इस तरह के शब्द सुणना ना चाहूँ थी। फिर भगवान इसा रूस्या, वा भाभी अपने धोरे बुला ली। अरे इब देख, लहू की बूंद, इकी गेल्यां कितनी करड़ी सजा देण लाग रहे हैं ना। एक बात कहूँ शाणा, डॉक्टर ने किमे गलत ना कहा, इस घर ने भी बहू चाहिए। मेरे भाई की भी उम्र के हुई है, पूरी जिंदगी न्यू एकला क्यूकर रहेगा? छोरे नै माँ मिल जाएगी, मेरी माँ नै बहू मिल जाएगी, यो घर फिर तै हरया भरया हो जाएगा। बात तेरी ठीक सै, लेकिन एक बात और सोचण की है, इस टाइम पे कितनी मुश्किल आवै ब्याह करण में, अर इतनी जल्दी छोरी कित तै मिलेगी? तो जल्दी की आपां नै के तोड़ है, बढ़िया ढाल देख परख कै नै इसी छोरी नै ल्यावांगे टोह कै, जो मेरे भतीजे नै माँ का प्यार दे सकै। अर सारी दुनिया पाणी की ना भर री, पा जाएगी इसी कोई छोरी। चल ठीक सै, करांगे बात, माँ तै भी करूंगा अर गुल्लू तै भी करूंगा, नाटै था वो तो। हाँ, उसके नाटे काम थोड़ी चालेगा, मैं भी समझाऊंगी अर माँ भी जोर देवेगी, आपे मान जाएगा। छोरा कोन दिखदा उन्नै। माँ। हाँ बेटा। कड़ै जा रहा समर? खेलण जा रहा के? भाई, समर घरां तो सै कोन्या, 2-3 दिन हो गए। क्यों? वो उस कुई ही पे जाया करे, बोले मेरी माँ आवे है, मेरी माँ मेरे तै बात करे है। बालक सै, दिमाग में वही बात बैठी है। उड़े डोली पे बैठ के अपना आ जा है, तो उड़े जा रहा होगा। तो माँ, आ जाया करता इस टाइम ती तो, इतनी वार तो लाया ही ना करता। हाँ, आज वार कर रहा बेबे। फिर तू फोन फान कर दे रे माँ, मेरे तो मैं आ जाऊं रे। तेरे तो सारा के लागेगा। कोई बात ना, फिर चाल नहीं, आड़े क्यों खड़े हो? टोहणा तो पड़ेगा, आया क्यां तै कोनी। ले माँ, लेके आऊं उसने। तू बावला के, तन्ने देख के तो और दूर भाज जाएगा। चल, आपां चलेंगे। तू आ जाइए, पर तू गेला चल, दूर खड़ा हो जाइए। हाँ। चल माँ। चल भाई। इसी बात बताया कर माँ। तो मन्ने के बेरा था, मैं तो खाली आ जाएगा बालक सै। माँ, आज तो आई ए कोनी। कितनी देर होगी बैठे ने, किमे गलती हो तो माफ कर दिए, पर आ जा तू एक बार। मन्ने तन्ने वादा करा था ने, फिर तू क्यों वादा तोड़न लाग रही है? मेरे में किमे गलती हो तो मन्ने माफ कर दिए, पर तू आ जा बस एक बार। माँ, आ जा ने। हाँ, दादी ने एक बात कही थी, तेरी माँ सारे है, पत्थर में, घास में, के बेरा मिले जा। माँ, बोल ने। माँ, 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 कड़ै सै तू? बोल ले किते हो तो। माँ, आ जा ने। देख कितनी बीमार हो रही सै, और फिर कोडे टीन बिना बताए चली गई। तू छोरी का ख्याल नहीं रख सकती? श्याणा, भतेरी समझाई थी, ना मानूं तो के करूं, अगली उठ के चलती बनी। तो और किते जावत कोन्या, के तो मंदिर में हो, हाथ मन बेरा पाटा, चाल छड़ छड़ उस कुएं पे पाओगी, और तो कित जा। हाँ, उसका तो वो ही ठिकाना सै। वो ठिकाना। रोज उस पे जावे सै वा तो। माँ, तू नू कोनी माने ना, आवे ना, तू लुकम छिपाई खेलने लाग रही है, वा तीन गिणन वाली बात करूंगा। माँ, तीन गिनूंगा, देख लिए। एक, माँ, माँ, बेटा। माँ। क्या करने लग रहा है तू? माँ। बावला हो गया के? आ गई तू। खड़ा हो। आ गई तू। बावला, तू एक कूद जाता इसमें। मौत है इसके भीतर। पागल हो रहा है के तू? तू आई कोनी। या तेरी मरोड़ ना, ये छोरे ने भी ले बैठेगी। कितना समझा लिया, न्यू कोनी हाँ भर दूं, उन्हें माँ के प्यार की जरूरत है। इन बातां टाइम कोनी बेबे, चल छड़ दे। हे बाकी ने मैं, चलो तो तुम। उरे बैठ। पागल, इसी हरकत कोन्या करया करे। आई बात समझ में? तू आई कोनी। आज मैं तन्ने अपने साथ लेके चलूंगी, ठीक सै? ठीक सै। आगे तै कोन करे नी इसा काम। तू मेरे गैल है तो मैं क्यों करूंगा? मैं किते कोन जाती, तू ही मर जाता। चला जा, चला जा। बेटा। जा, पहले इन्हें भेज, पहले इन्हें भेज। बेटा, जा तू। पहले भेज, जा। जा। बेटा, तेरा बाप है यो। न्यू ना बोला करते। न्यू ना बोला करते। मेरी माँ जलाई नै, अर आज मेरी माँ उल्टी आ गई, पर मैं इस तै कदी नफरत करूंगा? तन्ने जलाई क्यों मेरी माँ? जा। इस तै कोना जलाई बेटा तेरी माँ। जलाई है, मन्ने देखी खुद नै, मैं बावली बूझूं के? मन्ने तेरी माँ जलाई है। मेरे धोरै ना, मेरे धोरै ना। या तेरी माँ है ना? हाँ। तू न्यू कह मन्ने तेरी माँ जला दी। फिर तेरी माँ जलाई किसने? जब तेरी माँ आड़ै है तो। तो उल्टी आई है। मरे होड़ उल्टे ना आया करते बेटा। मेरी माँ मर गई। मेरी माँ कद मर गई यार, मेरी माँ? वो मन्ने यो उरे मिला था, ले जाओ, मन्ने ना बेरा था यो थारे घर का। मैं कोन जाऊं, मैं कोन जाऊं। मन्ने ना बेरा था सच में। माँ कित जा है? कित जा माँ? किते कोन जाणा, मैं चलूंगा गेले। मेरा बेटा पागल होण लाग, मेरा पोता है, बचा ले इसने, यो तन्ने माँ कहे है। मैं भी चाहूँ हूँ मेरे बेटे की जिंदगी में रंग भरे। माँ खोई है इसने अपनी, और तेरे तै लगाव हो गया, शायद कोई ना कोई रिश्ता बना है, हमने भी माफ कर दे, हम तन्ने समझ ना पाए। आप तै भी माफी मांगू, उस दिन भला बुरा कह दिया, भूल गई थी अक इसा मोड़ आवैगा, आपके स्यामी ल्या के खड़ा कर देगा। आज मेरा पोता मौत और जिंदगी के बीच में, तुम ए बचा सको बस। क्यों? के करो हो? आज खुद पै आई, तन्ने सब किमे याद आ गया। क्यों? आज तेरे पोते की जान का वो है ना, हैं? तेरे बेटे की जिंदगी में रंग भर जाएंगे। अरे उस दिन मेरी भी तो बेटी मरे थी, मैं भी चाहूँ था ना अक मेरी बेटी के जीवन में रंग भरया था। फिर जित तो न्यू कहो थे ना, या एक विधवा है, विधवा है या, मैं मेरे घर की बहू नहीं बना सकती। अरे मन्ने कोई न्यू तो बता दो, जिसकी डोली घर तै उठी ए ना हो, वो विधवा कुकर होगी? अरे थाली में बैठा के बालकां के फेरे दे दिए तो के उनका ब्याह हो गया, हैं? अरे यो समाज कह दे है, ब्याह हो लिया, मरना जीना किसे का हाथ में कोना होंदा। यो तो जो बेमाता ने जितने सांस भर राखे हैं ना, यो खिलौना है, उतना ही चलेगा। फिर कौन समझावे इस समाज ने? इनने तो इतना खुद पर नहीं पड़ते हैं ना, इतने दूसरे का दर्द याद कोनी आंदा। अक हाँ, तू के वचन बोलण लाग रही, के कहण लाग रही, उनके दिल पे के बीतेगी? उस टाइम तो बस खुद का ही आपा दिखे। हाँ, मेरे में तेरे जितना कलेजा कोनी अक मैं किसे बालक की जान के साथ खेल जाऊंगा। इसका मेरी बेटी तै लगाव है ना, तो मैं हंसते हंसते अपनी बेटी ने कुर्बान कर दूंगा। ले जा, तेरे पोते की भी जान बचा ले, मेरे भी न्यू सिड़क हो जाएगी। हाँ, जो मेरी बेटी ने या भक्ति करी सै, ये लोगां के, इस समाज के ताने सहे हैं, या भी अपने जीवन में थोड़ा खुश रह सके। ले जा। मैं आखिरी बार माफी मांगू। मैं मानू मेरी गलती बहुत बड़ी है, पर रिश्तेदारी बना लो। रिश्तेदारी तो मैंने बना ली, फिर आप तै हाथ जोड़ के एक विनती करूँ सूं, जो आज तै मेरी छोरी ने दर्द सह्या, इसने जो दुख ओटे, इस तै कदे दुखां का सावा मत आण दियो इस पर। यो सावा मत आण दियो। मेरी बेटी ने हमेशा खुश राखियो, और कुछ ना चाहिए हमें थारे ते। मेरी बेटी की जिंदगी में रंग भर जाएंगे, और माँ बाप ने क्या चाहिए है?